दारू वारू नहीं मिलता कि ना? ना इन्हें कहाँ दारू मिलता तो केंगा काम चलता? हम देखिए दारू बेची भाई पर ध्यान देवे के बा कि भैंस खातिर ले ले लाठी को भैंस बिया 3 गो। और देखी हेते चुका लड़का 3 गो भैंस चरावे लिया। वो तो बनबे करी बेचारू, लेकिन रह गइल कि जे ओकर गोड़ घींचे वाला बहुत लोग बाबे के कर तेजस्वी के। खाता उता ले ले बन लोग कहीं पानी उनी होई तो पानी होई धूप से बचे खातिर पानी धूप से बचे खातिर है। जब दिन भर रहे के बाद धूप से दिन भर भैंस लेकर रहे के बा। हां सरकार के दारू खोल देवे के चाहे कि बंदी बा तो ठीक बा। देखी सरकार के दारू तो बंदी को जौन कोइलस बड़ी बढ़िया कोइलस बाकी पर शक्ति अपन प्रभाव नहीं देखाओ जाने के चलते आवरी लोग बिगड़ता है, आवरी महंगा खरीदता, महंगा पिए। बड़का ले ले बड़ा देखो है देखी है लड़का के हाइट बहते चुका आ एक बिता ये बड़का लाठी लेके घूमत रहे का लाठी के मैंने का लेके घूमत रहे जाला कब पर्वती जे पर्वती जे पी ले सन आई लड़का पर्वती जे स्कूल जाला सन है पर्वती जे स्कूल जाला लो रोज ना जानी सब कब नमस्कार हमनी अमरजीत कुमार गिरी रेवा देखता नहीं भोजपुरिया झकोरा। आज हम पहुंचल बानी सरफरा के बांध के अंदर हमनी के बानी सन, मतलब कि बाढ़ वाला क्षेत्र में बानी सन। 1 महीना के बाद ये पूरा जौन क्षेत्र बाटे भर जाई और हम कैमरामैन सबके एक बार चारों तरफ में घुमा के दिखाई कि देख सकता नहीं कि बगल में नदी बाटे और ये चारों तरफ से जौन बाकी सुनसान बार व देख सकता नहीं कि और एमें बकरी के चरवाहा लोग भैंस के चरवाहा लोग ये पहुँचेला। देख सकता नहीं कि सैकड़ों भैंस रुआ मिल जाए से देखे खातिर, सैकड़ों भैंस लेके लोग जी पहुँचेला चरावे खातिर। और 1 महीने के बाद ये पूरा तरीका से भर जाए, जैसे ही बरसात शुरू हुई ये पूरा तरीका से भर जाई। देख सकते हैं चाचा बनी भैंस चरावे आइल बनी और लाठी ले ले बनी अपना हाथ में। और को गो भैंस बाड़ी सन अपन? एगो बाछी भी है, 3 एगो बाछी 3 गो बाड़ी सन है। तो खर्चा चल जाला ऐसे ना? ऐसे खर्चा कहाँ चलला ना। तो ये भैंस वैस माने जब पानी से भर जाए तो कहाँ जाइए से चरे? तब बांध पर दोसर कौन उपाय बा? बांध पर यहाँ सन। अच्छा तो अभी पटना में एक जन आए रहनी है बाबा, वहाँ का नाम है धीरेन्द्र शास्त्री, वहाँ के चिन्ह तनी ना? हम नहीं चिन्ह साफा ना देखल ही नहीं परछाइयो नहीं परछाइयो नहीं दे कोनो मतलब नहीं है ना। तो हमनी के वो चीज हमनी के जा सकब से हो जा। चल यहाँ के बाने तो केना रे निकलता नहीं बाबा का नाम बड़ा और बाबा? विनोद साहब। विनोद जी। अच्छा विनोद जी भैंस को बाड़ी सर और बाड़ी सन पड़ा पड़ लेके गाय लेके 5 गो 5 गो सब मिला के 5 गो बाड़ी सन है। हाँ छाता उता ले ले बन लोग कहीं पानी उनी होई तो पानी होई धूप से बचे खातिर धूप से बचे खातिर है। जब दिन भर रहे के बाद धूप से दिन भर भैंस लेकर रहे के बा। हाँ बाप रे चौरा में। हाँ अच्छा जब 1 महीना के बाद तो सब भर जाई, सब भर जाई तब कहाँ चले जाइए सो दूरा बांधे खइए सन तनी बांधल पर घूम लिए सन। अच्छा 5 गो माल गोरू रखले बनी तो एकर का माने से का करिले? दूध बेच के का होला? दूध बेचेबो करला खाइलो जाला। हेलो जाला खाए से उबरेला तो बेचा जाला। बाबा आई रहनी पटना में धीरेन्द्र शास्त्री, वहाँ के नाम बा बागेश्वर बाबा, वहाँ के चिन्हत नहीं रुआ? अरे देखले तो हमनी नहीं बाकी मोबाइल से देखले बनी सन, टीवी पर देखले बनी सन। देखले बनी बाबा के? अब ना गनी है पटना में दर्शन करे? पटना में ना गनी है। अच्छा एगो सवाल बरुआ जी खड़ा रही रुआ लगे पहुंचता नहीं, पहले यहाँ से पहले पूछ ली आ जाए तरी रहो माने दारू वारू नहीं मिलता कि ना? ना इन्हें कहाँ दारू मिलता? तो केंगा काम चलता? हम देखिए दारू बेची बेची ले से ना माने पी अरे दिन भर मेहनत करता तो मान के चले ना। हमने के दारू तारू ना चला माने ना चलेला माने मिलता कि ना है का? हो हमने के पता जब खोइबे ना करे उस चीज के पता क्या कहूँगा देखा तने माने यहाँ के बतियावल देखा तने माने यहाँ के बतियावल देखा तने कि अरे जे ना पिएला तो माने हमारा सुन तो अरे सरकार ना चाहिए तो कहीं ना मिली, सरकार चाहिए तो कहीं मिली। विकास तो होकबे करिए ना का? बेचाते बावे। अच्छा दारू, अच्छा एगो सबसे बड़ा सवाल बा, सरकार के दारू खोल देवे के चाहे कि बंदी बा तो ठीक बा? देखी सरकार के दारू तो बंदी को जौन कोइलस बड़ी बढ़िया कोइलस बाकी पर शक्ति अपन प्रभाव नहीं देखाओ जाने के चलते आवरी लोग बिगड़ता है, आवरी महंगा खरीदता, महंगा पियता। अजी दारू खोल दिया कि बंदी ठीक बा? खोल दिया तो सरकार के फायदा हो। छाता बंद कर दिलो तनी, छाता बंद कर दिलो तो छाता बंद कर दिलो, खोल दिया तो ठीक रही। हाँ रुआ पी ले कि ना? कबो काल के हाँ कबो काल के पी ले पर्वती जे पी ले। अच्छा तो पर्वती जे दारू पी ले के दूध ना मेरी पी ले दूध पी ले दारू के थोड़े पी ले माने पर्वती जे कनिया कब? हाँ माने कबो भगा गेल पाउच ना अंग्रेजी ताड़ी वड़ी दोसर का प्रोटीन है ना। हम देखा लाठी लेके है तैनात बा जवान ही देखी तो है चावरा में 1 महीना के बाद पूरा भर जाई और चारों तरफ पानी पानी हो जाए। का नाम बा? राजा प्रिंस कुमार पांडे। प्रिंस कुमार पांडे। लाठी इतना बड़का ले ले बड़ा देखो है देखी है लड़का के हाइट बहते चुका आ एक बिता ये बड़का लाठी लेके घूमत रहे का? लाठी के माने का लेके घूमत रहो? भैंस चरावतनी। हैं? भैंस चरावतनी। भैंस चरावत रहो? हाँ। पढ़े ला ना? पढ़े नहीं। कौन क्लास में? यूकेजी में। वाह क्या बात है, यूकेजी में लड़का पढ़ता है भाई, ऐसा बात मत सोचिए।
अच्छा तो यूकेजी में पढ़ेला मान के चलो कि तू पढ़त रह यूकेजी में तो पढ़ाई पर ध्यान देवे के बा कि भैंस खातिर ले ले लाठी को भैंस बिया 3 गो और देखी हेते चुका लड़का 3 गो भैंस चरावे ले आइल बा ले बड़ा का करल बड़ा भैंस चरावतनी भैंस चरावत पढ़ेला हाँ कौन क्लास में बड़ा 10वां में 10वां में बड़ा तो 10वां में तो काफी एथी होला ना पढ़ाई 10वां में तैयारी कल जाला कि केहूंगा मैट्रिक निकल जाओ होता तैयारी हाँ। तो ये भैंस कब से खुलल बड़ी सो ये 4 बजे भोरे में से 4 बजे भोर में से आ ई सांझ ले चढ़िए सो हाँ 6 बजे ले तो तू स्कूल ना जाला ना जानी स्कूल जाला कब पढ़बे तीजे पढ़बे तीजे पी ले सन आई लड़का पढ़बे तीजे स्कूल जाला सन हैं पढ़बे तीजे स्कूल जाला लो हाँ रोज ना ना जानी सो कबू रोज आ कबू नहीं जानी सो अतवार के जाला लो कि ना ना हैं? अतवार के स्कूल ना जाला लो काहे छुट्टी रहेला अतवार के छुट्टी रहेला अच्छा शराब बंदी भइल तो शराब बंदी खुल जाए के चाही कि ठीक बाटे बंदी सर उ तो बड़ लोग बताई जे माने आम अधिकारी रउआ बा। लोगन के का राय बा आम जनता हमनी के के गाँव आम जनता के ये अधिकारी बा कि खुल जाएगा चाहिए कैसे कि उससे ज्यादा बिकाता के गजन होता किने में कीने के गजन ना बिकाता बहुत ज्यादा रउआ पी ले कि ना ना पीने सच बता सच बताओ साँझ होता एकदम ना पी ले ना पूछू ना ना पर्वती जे कुछ ना कुछ ना का नाम बा परमेंद्र कुमार का करतनी है चौरा में वैसे ही मैं खेती बाड़ी देखे आइल बनी खेती बढ़िया ने कहाँ होता जी जोतवावे अच्छा करलो जोतवावे के बाटे खेत तो का रोपाई अब तो धान रोपाई धान रोपा अच्छा 1 महीने के बाद तो सब भर जाई पूरा चौरवे भर जाई जनता नहीं यहाँ बाकी सब कोई अपना आस पर बावे कि जौने मिल जाओ तो मिल जाए तो सही बा ना मिल तो गई माने एगो आस पर उम्मीद पर रोपाल उम्मीद पर। देखिए सबसे बड़ा सवाल रउआ सबके बता दे कि ई बाटे बाढ़ वाला क्षेत्र बा जहाँ ई बांध बाटे देख सकतन रउआ की ई बांध बा और बांध के अंदर हमनी के बानी सन और ए उम्मीद पर धान रोपाई असो अच्छा हर साल रोपाला कि बच जाई तो बच जाई या बह जाई तो बह जाई ये न बाटे ये बात क्या समाचार बा बांध भराइल बा ना नहीं भराइल हैं? सब के उगे बांध भरा गइल हमनी क्यों नहीं भराइल ना नहीं सब भरा गइल बता दे सब अच्छा एगो बात बताओ मिंटू दाम बताओ हाँ पटना में एगो बाबा आरनी हुआ के नाम बा धीरेन्द्र शास्त्री चिन्हत रहो हाँ गइल रहा पटना ना बागेश्वर बाबा बाबा का नाम जानते हैं लोग जानते हैं तो का सच्चाई बाजी बाबा के बाबा अच्छा बानी वहाँ के लाइव पर हमनियों के देखनी से बहुत अच्छा वहाँ के प्रवचन बा बढ़िया बा तेजस्वी यादव तेज प्रताप यादव रोक लगा दिले कहले कि ना बाबा ई गलत बा ई गलत बा तेज प्रताप कहले कि ना हाँ ई गलत बा ऐसा कि हई बांध पर पानी मतलब कि एथी में माटी नहीं के भरा चाहिए भराई नहीं के होती तो टूट जाई फिर उ, फिर टूट जाई फिर टूट जाई फिर टूटी तब का होई उम्मीद बा हमनी के जब- टूटी तो हमनी के गजन होई हैं टूटी तो हमनी के गजन होई वजन होई हमनी के माल जाल के घर द्वार सब दहा जाई देखिए बड़े मिंटू और इहो भैंस लेके आइल बाड़े और इनका हाइट से भी हमरा बुझाता कि जौन लाठी बा बहुत बा बड़े बा ना हो हाँ। अच्छा लाठी के मकसद ही पड़ेला कि एने ओने भैंस भगिया सन त पिटल जाइए ना हाँ। का कहेम तेजस्वी यादव मान के चली के रहुआ समाज से बानी वहाँ के उप मुख्यमंत्री बनल बानी वहाँ के माने राजनीतिक भविष्य कहाँ तक देखते हैं मुख्यमंत्री बन पाए काहे कि वहाँ के विश्वास बा कि तमाम बिहार के यादव लोग हमनी के वोट देला तमाम तरह के यादव लोग जी बा का कहेम रहुआ उ तो बनबे करी बेचारू लेकिन रह गइल कि जे ओकर गोड़ घींचे वाला बहुत लोग बाबे के कर तेजस्वी के तेजस्वी तेज प्रताप यादव के बारे में का कहें आ उ तो खैर साधुए भइल बड़े तो हमने के रनिया सन सरफरा बाढ़ वाला क्षेत्र में और आम जनता से जानकारी लिहल गई हो कि का चलता है और 1 महीना के बाद जब ये पूरा भर जाई तो ओकरा बाद से का परिस्थिति पैदा हुई बांध पर माटी नहीं के भराइल और ओकरा बाद से लड़का लोग से कुछ बात भइल जे पढ़े लिखे जाला मतलब कि पूरा देहात क्षेत्र बा ये तो पूरा देहात क्षेत्र हो गई एकरा बाद से कुछ हइले नहीं ना एने कुछ नहीं एने कुछ हइले एने नहीं कुछ होला ही नहीं ये पूरा देहात हो गई ठेठ देहात हो गई याद हो गल हां अच्छा ये जैसे तो बड़ा दिक्कत हुई माने जैसे मान के चली कि जिला भी जैसे दूर पड़ेला हां दूर बा नहीं कोनो भैंस रोज आवता रिसर्च चरे खातिर ना आवेली गाय बकरी सब लोग लेके आवता हां भेड़ियो चरे आवता रिसर्च हाँ। तो चलिए देखत रही भोजपुरिया झकोरा बहुत बहुत धन्यवाद प्रणाम सलाम।